नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आजच्या कोकणी खबरापत्रांत तुमका सगळ्यांक मायमोगाचो येवकार. पळोवया 4 वरांच्यो खबरो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आयज मध्य प्रदेशाच्या भेटेर आसात. मध्य प्रदेशातलो आदिवासी बहुल जिल्हो झाबुआ हांगासर तांणी 7,300 कोटी रुपया प्रकल्पांच्या पायाभरणी आणि उपकरणांचे लोकार्पण केले. ह्या भेटेर तांणी 2 लाख महिला लाभार्थ्यांक आहार प्रशिक्षण योजने अंतर्गत आहार अनुदानाचो मासिक भत्तोय भेटयलो. मध्य प्रदेशात जाल्ल्या विधानसभा वेंचणुकेत मतदारांनी दाखवून दिले की लोकशाही खातीर तांचो मूड कसो आसा. डबल इंजिनाच्या सरकाराक मतदार प्राधान्य दिता हे दिसून आयला अशें ह्या वेळार उलयतना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी सांगले. इस बार विपक्ष के बड़े बड़े नेता पहले से ही नेता विपक्ष में बोलने लगे हैं, संसद में बोलने लगे हैं. 24 में 400 पार. जब विपक्ष में से आवाज आई 400 पार तो फिर मैंने कहा देखो भाई, एनडीए की 400 पार की बात तो मैं भी सुन रहा हूं, लेकिन मैं ये भी सुन रहा हूं कि अकेला बीजेपी, अकेला कमल का निशान 370 पार करेगा. विपक्ष के लोगों को जमीनी हकीकत का ये आईना मध्य प्रदेश ने पिछले चुनाव में जनता का मिजाज क्या है वो दिखा दिया है. मध्य प्रदेश को मौका मिला इसलिए दिखा दिया, लेकिन ऐसा ही मिजाज हिंदुस्तान के कोने कोने में है. आदिवासी लोकांच्या भुरग्यां खातीर एकलव्य योजने खाला आता आवासी शाळा उक्त्यो जातल्यो अशी घोषणा प्रधानमंत्र्यांनी झाबुआंत उलयतना केली. आपका सम्मान भी और आपका विकास भी ये मोदी की गारंटी है. आपके सपने, आपके बच्चों के सपने, नौजवानों के सपने, ये मोदी का संकल्प है. इसलिए भगवान बिरसा मुंडा की जयंती को जनजातीय गौरव दिवस के तौर पर मनाने का फैसला मोदी सरकार ने किया. टंटिया मामा के बलिदान को याद कर आज बलिदान दिवस मनाया जाता है. उन्हीं के नाम पर आज मैं युवाओं के लिए क्रांति सूर्य टंट्या भील विश्वविद्यालय की घोषणा कर रहा हूं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आयज राष्ट्रपती भवना सामकार चेंज ऑफ गार्ड सुवाळ्यात वांटेकार जाली. राष्ट्रपती भवनात तैनात आशिल्ल्या अंगरक्षकांच्या सिख रेजिमेंटाच्या 6व्या बटालियनाचो कार्यकाळ पुराय जाल्ल्या कारणान 5व्या गोरखा रायफलच्या पहिल्या बटालियनाकडेन कार्यभार सोपयलो. ह्या वेळार उलयतना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हांणी सांगलें की चेंज ऑफ गार्ड ही पोरणी परंपरा आसा. तांणी 5व्या गोरखा रायफलच्या पहिल्या बटालियनाचे स्वागत केलें आनी अधिकाऱ्यांक परबी भेटयली. आज अपना कार्यकाल पूरा करने वाली 6 सिख भारतीय सेना की युवा और अनुशासित बटालियन है. मैं कर्नल गणेश शंकर विद्यार्थी तथा 6 सिख के अधिकारियों और सैनिकों की सराहना करती हूँ. इन्होंने नवंबर 2020 से अभी तक अपनी जिम्मेदारी की पूरी निष्ठा से निभाई है. दुसऱ्या इंटरनॅशनल पर्यावरण आणि सस्टेनेबिलिटी गोवा परिषदेचो निरोप सुवाळो ताळगांवच्या डॉ. श्यामा प्रसाद मुखर्जी स्टेडियमाचेर जालो. ही कार्यावळ गोय राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि भारतीय उद्देग संघटना तशेंच मंथन हांच्या जोड पालवान आयोजित केल्ली. गुजरात प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष R.B. बरड हांणी उलयतना सांगलें की गोंयांत अशी आंतरराष्ट्रीय शिखर परिषद घडोवन हाडून गोय राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळान खूब तोखणायेचें काम केलां. Concerns will help not only Goa but also India move forward on this path towards achievement
towards net zero emission target by 2070. I wish that I could have attended all the sessions, but unfortunately I could not attend the events for the first 2 days, as our Gujarat State Assembly is also going on in the state. Sustainable development is where resources are used for the purpose of meeting human needs while still being unconscious of our future generations' needs, so that they also meet their needs without stressing these resources. Respecting the environment and sustainability has always been deeply rooted in our Indian culture. Let us stand together in our commitment to accomplish this place, structuring the present for a future, sustainable future for commitment to actions. गोयच्या नामनेच्या आरोग्य निकेतन आयुर्वेद क्लिनिक आणि पंचकर्म तसेच केंद्र श्री आयुर्वेद आणि सार्थक फाउंडेशन हांच्या जोड पालवान फोंडेच्या राजीव गांधी कला मंदिरात आयुर्वेदाचेर एक चर्चासत्र आयोजित केले। ह्या चर्चासत्रांत नामनेचे वक्ते पद्मश्री वैद्य बाळिंदू प्रकाश आणि वैद्य आशुतोष पाटणकर हाजीर आशिल्ले। खेरीज मुखेल अतिथी म्हणून कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे आणि आदले खासदार नरेंद्र सावयकार, आरोग्य निकेतनचे डॉक्टर समीर जोशी, श्री आयुर्वेदचे डॉक्टर महेश पाटील, सार्थक फाउंडेशनचे सुदेश नार्वेकर आणि विनोद चिमुलकर हाजीर आशिल्ले। ह्या वेळार उलयतना मंत्री गावडे हांणी ह्या विशिष्ट उपक्रमा खातीर आयोजकांचे कौतुक केले आणि सगळ्या प्रकारचे सहकार्य दिवपाचे आश्वासनही दिले। ज्या लोकांनी आपल्या ह्या अवघ्या उभ्या आयुष्यामध्ये अनुभवातून आपल्या या कल्पक्त बुद्धिमत्तेतून जो निष्कर्ष आज काढलेला आहे, त्याचा जो परिणाम जो आहे, त्यांनी संशोधन केलेलं आहे, त्याचं सायंटिफिक रिझन्स त्यांनी समोर आणलेलं आहे आणि त्याच माध्यमातून मला वाटतं आज 2000 अधिक होऊन कॅन्सर आणि वेगवेगळे पेशंट्सना त्यांनी एक नवं जीवनदान दिलेलं आहे। आणि मला वाटतं अशा तऱ्हेचं एक ज्ञान आपण आत्मसात करावं, सरकारचा एक भाग म्हणून त्याचं अभिनंदन करतोय आणि तुमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये जे काही मदत लागणार ती मदत मी सातत्याने, कारण तुम्ही जे काम करता आहात ते लोकांसाठी करता आहात। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 13 फेब्रुवारी सावन 2 दिसांच्या संयुक्त अरब अमिरात देशाच्या भेटेर वचपाचे आसात। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांची भारत देशाचे प्रधानमंत्री ह्या नात्यान संयुक्त अरब अमिरातीत ही 7वी भेट आसा, जाल्यार फाटल्या 8 म्हयन्यांतली ही तांची 3री भेट आसा। ह्या वेळार ते संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष शेख मोहम्मद बिन झायद अल नह्यान हांची भेट घेतले। ह्या वेळार द्विपक्षीय संबंध अधिक घटमूट करपा खातीर भासाभास जावपाची शक्यताय आसा आणि विदेश व्यवहार मंत्रालयान अशें कळीत केल्लें आसा। ह्या भेटेत ते संयुक्त अरब अमिरातीचे उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि संरक्षण मंत्र्यांची भेट घेतले। दुबई जावपी संवसारीक शासन परिशदेत ते मुखेल सोयरे ह्या नात्यान वांटेकार जातले। अबुधाबीतल्या पहिल्या हिंदू देवळाचे तांच्या हस्तुकी उक्तावण जातले। भारतीय जनसंघाचे फुडारी पंडित दीनदयाल उपाध्याय हांची आयज पुण्यतिथी। मथुरा जिल्ह्यात 1916 वर्सा जल्मल्ल्या उपाध्याय हांची 1937 वर्सात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार हांचे कडेन भेट जाली। तेन्ना सावन ते संघाच्या कार्याकडेन जोडिल्ले। 1967 वर्सा ते भारतीय जनसंघाचे अध्यक्ष म्हणून वेचून आयिल्ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आर्गां ओंपतना सांगलें की उपाध्याय हांणी भारतीय संस्कृती आणि परंपरा हांकां केंद्रस्थानी मानून फुडलो मार्ग दाखयला। तांचो होच मार्ग विकसीत भारताच्या निर्मिती खातीर प्रेरणा स्रोत जातलो अशें प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हळां। संवसारीक स्तरार भारतान आयज आपलो ठसो हुमटायला अशें मत विदेश व्यवहार मंत्री एस जयशंकर हांणी उक्तायलां। ते काल ऑस्ट्रेलियांत पर्थ हांगासर भारतीय समुदायाक संबोधित करतना उलयताले। भारत ऑस्ट्रेलिया वांगडा द्विपक्षीय संबंध, परस्पर सहकार्य वाडोवपा खातीर दोनूय देश कटिबद्ध आसात अशें सांगीत दोनूय देशांची संरक्षण दळां एकमेकाक सहकार्य करतात अशेंय तांणी सांगलें। 2047 वर्सा मेरेन भारत एक विकसीत देश जातलो असो विश्वास तांणी ह्या वेळार उक्तायलो। आणि आता क्रिकेट। दक्षिण आफ्रिकेतल्या बेनानी हांगासर भारत आणि ऑस्ट्रेलिया मजगती 19 वर्सां सकयल्या दादल्यांच्या एका दिसाच्या संवसारीक क्रिकेट खेळाची निमणी फेरी सुरू आसा। ऑस्ट्रेलियन कुरुबावलो जिखून पहिली फलंदाजी करपाचो निर्णय घेतलो। निमाणी खबर हातात आयली तेन्ना 35.5 षटकांत 4 गडे वगडावन 171 धांवडो ऑस्ट्रेलियान केल्यात। आणि आता निमाणे कडेन पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळाचेर पळोवंक शकतात। ते खातीर आमचे फेसबुक पेज DD न्यूज पणजी,
एक्स हँडल @DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर तुम्ही पळोवपाक शकतात। तशेंच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 97, तशेंच डिश TV चॅनल क्रमांक 1228 चेर तुम्ही पळोवपाक शकतात। आणि इतल्यान हे खबरापत्र हांगा सोंपता। नमस्कार।